नाज़रीन, अवामी न्यूज़ में खबरें सिलसिलो जारी है। इन वक्त केपरो में खबर ॾींदाड़न वफ़ाक़ी हुकूमत पारा कश्मीर के सिंध में आबाद करण वारे इम्कानी फैसले खिलाफ केपरे में कौम परस्त अगवान अकबर मरी, आज़ाद कुंबर, शौकत बुर्दी, मेहरान सिंधी, अब्दुल गनी कुंबर, अब्दुल नबी बुर्दी ऐं ॿियनि पारां हथनि में बैनर खणी शहीद चौक केपरो ते एहतिजाजी रैली कढी मुज़ाहिरो कयो वियो। उन मौके ते मुज़ाहिरे जे अगवाननि अवामी न्यूज़ सां ॻाल्हाईंदे चयो त मरकज़ी काल ते कश्मीरियुनि खे हिते असांजे मथां मुसलत करण ते असां हिकिड़ी एहतिजाजी रैली कढी आहे जस्कम जी तरफ़ां ऐं असांजे चेयरमैन पार्टी चेयरमैन सनान खान कुरैशी जी तरफ़ां उन्हनि जो ऐलान आहे त तव्हां पूरी सिंध में कश्मीरियुनि जे लाइ जेका इहे असांजे मथां मुसलत कया था वञनि उनजे लाइ एहतिजाज रिकॉर्ड करायो। असां रिकॉर्ड करायो। असां सॼी सिंधी क़ौम खे इहो ॿुधाइण था चाहियूं कि तव्हांजी धरती हींअर ॾुखे दौर मां गुज़री रही आहे। असां वरी बि तव्हांजे लाइ रोडनि ते निकिरी आया आहियूं। अञा बि तव्हांजी धरती, तव्हांजा धणी तव्हां वटि वेठा आहिनि। अचो हिननि जी पोइवारी कयो, हिन जे पोयां हलो। इन में ई तव्हांजो बचाव आहे। ॿियो को बि इक़्तिदार धणी तव्हांखे कोन बचाए सघंदो। पाक पारां जेको ऐलान कयो आहे त सिंध जी गवर्नमेंट जे तफ़सील वठी कश्मीरियुनि खे सिंध में आबाद करण जी जेका साज़िश थिए पई, असां इनखे सिंध दुश्मन पॉलिसी सम्झूं था। छो त जेके अफ़गानी जंग जे दौरान आया उहे हींअर 75-77 लख थी आहिनि, उन्हनि में कंहिंजी वापसी न आहे थी। जेकॾहिं कंहिं मुहाजिर ईंदा आहिनि उनखे कैंपुनि में रखंदो आहे। तव्हां उन कश्मीरियुनि खे पंजाब मां घुराए हिते कीअं था आबाद कयो। ॿियो ॻाल्हि त कश्मीरी असांजा भाइर आहिनि, मुस्लमान आहिनि, उहे थधनि इलाइक़नि जा आहिनि। हिते गर्मीअ में उन्हनि खे न मारियो। असां पंहिंजी धरतीअ ते कंहिं बि दाइरे खे बर्दाश्त करण जे हक़ में न आहियूं। पहिरीं ॻाल्हि त असां वटि पंहिंजनि सिंधी माण्हुनि खे इंक्रोचमेंट जे नाले ते रोडनि वारा वाहन वारा ज़लील कनि पिया, उन्हनि जा घर ठाहिनि पिया ऐं उन्हनि खे का मुतबादिल जॻह वेहण लाइ ॾिन ई कोन था। असां पंहिंजनि माण्हुनि खे का जॻह नथा ॾियो सिंध गवर्नमेंट वारा, त तव्हां पंहिंजी ज़मीन जा तफ़सील ॾेई दाइरनि खे कीअं था आबाद कयो। न रुगो सिंधी माण्हू उनजी मज़म्मत कनि था, पर ज़रूरत पई त मज़ामत बि ज़रूरु कंदा। ॾिठो वञे त सिंध में हमेशह जेको आहे सो दाइरनि जी आबादकारी हुकूमत हथ सां वठी कराईंदी रहंदी आहे। हींअर तव्हां ॾिसो त सिंध जी जेका मजमूई तौरु सूरत हाल ॾाढी गंभीर आहे। हींअर सिंध में तव्हां ॾिसो त महांगाई उरूज ते आहे, गुरबत जेका आहे लकीर जी आख़िरी हद ताईं पहुची चुकी आहे। इन सूरत हाल में कश्मीरियुनि खे हिते जेको आहे सो आबाद करणु ईअं सम्झो त सिंध खे तबाह करण जे बराबरि आहे। असां हुकूमत खां इहो मुतालबो कयूं था त कंहिं बि तौरु जेका आहे सा सिंध जेके धारियां आयल माण्हू आहिनि उन खे हाणे पनाह ॾियण जी सूरत हाल में न आहे, उन पोज़ीशन में न आहे। छो त जॾहिं सिंध में वसायल हुआ त सिंध धारियां आबाद बि कया। हींअर सिंध जेका आहे पाण गंभीर सूरत हाल में आहे। असां हुकूमत खां मुतालबो कयूं था त कंहिं बि सूरत में जेको आहे सो सिंध में धारियां आबाद न कया वञनि। सिंध में अॻे जेके गैर क़ानूनी धारियां रहनि पिया तिन खे नेकाली ॾिनी वञे। कश्मीरियुनि खे सिंध में रहण वारो फ़ैसिलो कंहिं बि सूरत में क़बूल न आहे। कश्मीरियुनि खे पंहिंजी धरती आज़ाद कश्मीर में रहण ॾिनो वञे। सिंध में अॻु में ई गैर क़ानूनी तरसियल धारियुनि खे सिंध मां नेकाली ॾिनी वञे। ॿी सूरत में एहतिजाज जो दायरो वधायो वेंदो। मज़ीद खबरों और तफसीलात के लिए विजिट करें हमारी वेबसाइट www.awamiNewsHD.com।